आश्रित खाता है, मोदी खाता नहीं है। हाँ, हाँ। बात करबो कबीरधाम जिला के धान खरीदी ल लेके पंडरिया विधानसभा क्षेत्र के विधायक ममता चंद्राकर के अपन फेसबुक अकाउंट म करे गए पोस्ट। जिला के किसान मन म असमंजस की स्थिति ओखर द्वारा पैदा हो गए हे। आप मन ल बता दन कि विधायक ह ये पोस्ट जारी करे हे कि 19 फरवरी के टोकनधारी किसान मन के धान राज्य शासन द्वारा खरीदी जाही। ये स्पष्ट कर दन कि जिला के 5000 किसान मन के 2 लाख क्विंटल ले ज्यादा धान खरीदी होना अभी बाकी हे। किसान मन जिला म चक्का जाम, कलेक्टर कार्यालय के आघू घेराव अउ कई उग्र आंदोलन कर चुके हे। अलग-अलग समय म कतको टोकन रद्द कर दिए गए रहिस हे। किसान मन बांचे जम्मो धान अउ सड़े हुए धान ल लेके हाई कोर्ट म याचिका घलो दायर करे हे। अउ अब ये पोस्ट ले किसान मन म असमंजस की स्थिति हे कि का सिर्फ 19 तारीख के कटे टोकन के ही धान खरीदे जाही, त बाकी किसान जेकर धान सोसाइटी के बाहिर सड़त परे हे, उंकर का होही? हमर सहयोगी तिलेश सेन किसान मन सो ए विषय म बात करिस। बहुत धन्यवाद हमर विधायक ममता दीदी ला अउ अकबर भैया ला। 19 तारीख के धान के टोकन रहिथे, तेन ला खरीदबो कहिके जवाब आवत हे भाषण म, फेर खरीदी कब करही तेखर जवाब नइ देवत हे। खरीदबो भर कहिके कहत हे, अब कब खरीदी तेखर धान ला, तेखर बतावत नइ ओखर हे टाइम टेबल ला। धान मन ह माढ़े माढ़े उहाँ जामत भी हे। अउ कतका दिन ले किसान देखत रही कि भई अपन करजा ला तो बैंक ला पटाओ, ओखर बाद केसीसी लिखाओ कि केहे करत हे। अउ हमर का होही, जइसे कि हमर टोकन कट गे हे, उहाँ लेग के रखे हन, तेन आज 2 महीना होवत हे, ओकर का होही? अच्छा, हमर ह जइसे कि 19 तारीख के कांटा भी हो गे हे, वो कंप्यूटर म लोड नइ होए, ओला कब लोड करही, का करही, ओखर सब जवाब जल्दी देवय। अउ कुछ भाई किसान मन के 20 तारीख के भी टोकन रहिसे, उखरो मन के जल्दी से यह कर दे निराकरण। ममता चंद्राकर जी हमारी विधायिका हैं और हमको उनके ऊपर पूर्ण विश्वास है, लेकिन मैं इतना ही कहना चाहता हूँ कि सरकार ने धान खरीदी का निर्णय लेते लेते काफ़ी देर कर दी। इन परिस्थिति में कई किसानों का धान भी खराब हो चुका है, तो हम सरकार से मांग करते हैं कि बचे हुए धान की खरीदी के साथ में जिन किसानों का धान खराब हो चुका है, उन्हें उसका मुआवजा भी दिया जाए।